सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। समूले देश में होली हंसी खुशी के साथे मनावल गेल। परंपरा मुताबिक राजस्थान के डूंगरपुर में पत्थल से होली खेलल गेल, जेकरा में 13 आदमी घायल हो गेलन। उत्तर प्रदेश के शाहजहांपुर में लाट साहब के होली खेलल गेल। ई होली में लोग लाट साहब पर जूता चप्पल बरसावा हथन। मध्य प्रदेश के नरसिंहपुर में बैलगाड़ी दौड़ के आयोजन करल गेल। इमे एगो बुजुर्ग के मौत हो गेलक। लद्दाख के गलवान घाटी में 17,000 फुट के ऊंचाई पर आईटीबीपी के जवान मनौलन हंसी खुशी से होली। कोरोना के रफ्तार देश में तेज हो गेलक। पिछलका 24 घंटा में 68,000 से बेसी कोरोना पॉजिटिव मरीज देश में भेटैलन। 24 घंटा में 291 कोरोना मरीज के मौत के भी खबर है। बंगाल में गोपाल मजुमदार के बूढ़ी माय शोभा मजुमदार के आखिर मौत हो गेलक। भाजपा कहलक कि उनकर मौत टीएमसी कार्यकर्ता के पिटाई से होलक है। आज अमित शाह करतन नंदीग्राम में रोड शो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दक्षिण भारत के 3 गो राज्य में 3 गो चुनावी रैली के आज संबोधित करतन। राहुल गांधी आसाम में चुनावी रैली के संबोधित करतन। दूसरका चरण के चुनाव 1 अप्रैल के है, जेकरा लेल चुनाव प्रचार आज सांझ पहर बंद हो जाए। जम्मू कश्मीर के नगर परिषद पर आतंकी हमला होयल, जेकरा में 2 गो पार्षद रेयान अहमद आउ समीमुद्दीन पीर के मौत हो गेल त एगो जवान भी शहीद हो गेलन। 4 गो जवान के लापरवाही के आरोप में सस्पेंड कर देवल गेल। जम्मू कश्मीर के पूर्व मुख्यमंत्री महबूबा मुफ्ती के पासपोर्ट रिन्यूअल लेल गेल हल, जकरा पुलिस रोक देलक। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या अब 12 करोड़ 78 लाख के पार पहुंच गेलक। ऑस्ट्रेलियाई कैबिनेट में हो सका है बड़गर फेरबदल। वेनेजुएला कोरोना वैक्सीन के बदले तेल देवे के पेशकश कैलक है। नेपाल के भारत फिन देलक कोरोना वैक्सीन। म्यांमार के शरणार्थी थाईलैंड में ले सका थन शरण। म्यांमार में हिंसक प्रदर्शन जारी है। अब लोग हाथ में तीर धनुष के अलावे पेट्रोल बम लेके पुलिस से मुकाबला कर रहलन है। अमेरिका के टेनिस शहर में भारी बारिश होवे से बाढ़ आ गेलक है, जकरा से जिंदगी अस्त व्यस्त हो गेलक है। भोजपुरी अश्लील गाना बजावे से मना करे पर नालंदा के मियां बिघा गांव के 2 गो झोपड़ी में आग लगा देवल गेल। बाकी पुलिस आरोपी के गिरफ्तार कर लेलक। शेखपुरा के एगो अस्पताल में 2 गो गुट में झगड़ा हो गए, जकरा में पति पत्नी गंभीर रूप से घायल हो गेलन। गया के डोंगेश्वरी पहाड़ी पर झाड़ी में होलिका दहन करे से 3 गो लइकन के जर के मौत हो गेलक। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय कप्तान कोहली के साथे दोसर खिलाड़ी आईपीएल के तैयारी में कमर कस के जुट गेलन। विदेशी एथलीट्स भाग ले सकथन टोक्यो ओलंपिक में, ऐसा उम्मीद है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम पूरे भारत में अजीबो गरीब है। जम्मू कश्मीर के बारामूला में तेज बारिश होवे से बारिश के पानी कैकन स्कूल में घुस गेलक। उन्हें हिमाचल के कैकन क्षेत्र में बर्फबारी होल है। दिल्ली में तो हद हो गई। दिल्ली 76 बच्छर के गर्मी के रिकॉर्ड तोड़ल। मार्च महीना में पारा 40 डिग्री के पार पहुंच गया। मौसम के ये बदलाव से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।